द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। मां लिखा गज़ल नहीं हिक तूं ॻाए ॾेखार। मां लिखा गज़ल नहीं हिक तूं ॻाए ॾेखार। मिलिया के लफ़्ज़ नवां रचे तूं गीत ॾेखार। आए एतिराज़ अदीबनि खे मुंहिंजी लेखणीअ ते, कयो अथऊं मूंखे उन्हनि खामाखा ख्वार। मां लिखा गज़ल नहीं हिक तूं ॻाए ॾेखार। न सुकून तुंहिंजी रूह खे न आराम मुंहिंजे मन खे। न सुकून तुंहिंजी रूह खे न आराम मुंहिंजे मन खे। आ बिना मतलब ई शिको शिकायत दिलनि खे तूं हिकु करे त ॾेखार। मां लिखा गज़ल नहीं हिक तूं ॻाए ॾेखार। न तूं उफ़क़ जो आफ़ताब न मां आम ज़हिड़ो ज़मी जो। न तूं उफ़क़ जो आफ़ताब न मां आम ज़हिड़ो ज़मीअ जो। न ई वजूद असां मां आ कायम तना कंहिंजो। कदम आज़ाद सचल साण खणी तूं बि ॾेखार। कदम आज़ाद सचल साण खणी तूं बि ॾेखार। मां लिखा गज़ल नहीं हिक तूं ॻाए ॾेखार। तूं ॻाए ॾेखार। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।